धन्यवाद। साहित्यकार के सम्मान अपना गीत के माध्यम से और अब पूर्व घोषित जे नाम छै नंद किशोर सिंह जी, नंद किशोर सिंह जी से आग्रह छै कि अपने आइए और अपना रचना से अपना श्रोता का आह्लादित करिए। बहुत बहुत धन्यवाद बड़े भैया। और कोशिश करै छियै ई अंगिका सत्र जे अंगिका भाषी रचनाकार कवि छथिन, बिल्कुल ठीक छै, लेकिन आग्रह एक और करबै, निवेदन करबै, आरजू विनती कहिए कि गजलकार भी और कवि भी अगर एक जगह बैठ के आनंद ले लिए तो कोई आपत्ति नहीं छै। एहि खातिर हम निवेदन भी करै छियै कि हमे अपने के सुनबै, अपने हमरा सुनिए। हॉल भरल रहते, खचाखच रहते, ताली नहीं बजेबै, हंसियो देबै तो बहुत बड़ा बात छै। तो चलिए सुमन भाई, बेस ज्यादा भर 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 की आवाज आ रही है, इसको ठीक कीजिए। तो हम अपने के ले चलै छियै देहाती दुनिया की ओर, जे समाज में होइ छै और बचपन से ले के अभी तक जे हम देखलियै कि निमंत्रण अगर जाइ छै कहीं पहुंचाबै तऽ सबसे पहला प्राथमिकता नाई के देल जाइ छै, जेकरा अपना समाज में नौआ कहै छै जी। तऽ हम कोशिश करै छियै कि वहां तक जोड़ो अपने के। ध्यान दिए, दादा पोता बैठल छै दरवाजा पर, बस इतने गो बात छै। बैठल छै, गोद में लए के बच्चा के बैठल छै। उतना देर में कौआ छत पर बोलना शुरू कर देलकै। तऽ कौआ के एक संकेत होइ छै जे पुराना लोग समझलकै, हमरा आरके हम समझ रहल छियै कि कौआ कोई संदेश दै छै और अतिथि के संदेश दै छै। तऽ दादा कहै छै, अरे नुनू रे, हे रे बौआ रे, छत पर बोलै छै कौआ रे। नुनू रे, हे रे बौआ रे, छत पर बोलै छै कौआ रे। लागै भोज के नौता लऽ आबै छै कोई नौआ रे। नुनू रे, हे रे बौआ रे, छत पर बोलै छै कौआ रे। नुनू रे, हे रे बौआ रे, छत पर बोलै छै कौआ रे। स्वागत देखिए की चाहे छै स्वागत में। झाड़ पोछ के चादर रख, साबुन तेल गम कौआ रे। झाड़ पोछ के चादर रख, साबुन तेल गम कौआ रे। ई खटिया के बदली कर दे, छोट बोर छै पौआ रे। नुनू रे, हे रे बौआ रे, छत पर बोलै छै कौआ रे। नुनू रे, हे रे बौआ रे, छत पर बोलै छै कौआ रे। घर आ सबटा किनमा पिन्है छै, कोई नहि पिन्है सिलौआ रे। सबटा किनमा पिन्है छै, कोई नहि पिन्है सिलौआ रे। कन पीठ कहे रे नुनू, पिन्हलिए झमकौआ रे। नुनू रे, हे रे बौआ रे, छत पर बोलै छै कौआ रे। नुनू रे, हे रे बौआ रे, छत पर बोलै छै कौआ रे। घर द्वार में झाड़ू मार, तोरी कलावे झौआ रे। पहले झाड़ू झौआ लावे जौआ। द्वार द्वार में झाड़ू मार तोरी के लावे जौआ रे। माय के कहिए दही चूड़ा के प्रसंग ते लौआ रे। नुनू रे रे बौआ रे, छत पर बोलै छै कौआ रे। नुनू रे रे बौआ रे, छत पर बोलै छै कौआ रे। अब दादा के थोड़ा मजाक भी सुझै छै, समधिनी छी के बात करे छै, देखिए केना। अरे नानी के ते